जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रदेश म विधानसभा चुनई के दूसर पारी खातिर प्रचार अभियान जोरदरहा होवत हे। भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज जशपुर जिला के आने-आने विधानसभा क्षेत्र म रोड शो करे के बाद बगीचा म भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म आम सभा ल संबोधित करिन। ये बेरा म श्री शाह ह किहिन कि छत्तीसगढ़ म भाजपा के सरकार बने म 5 बछर के भीतरी माओवाद समस्या के समाधान कर ले जाही। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह आज कोरिया जिला म बैकुंठपुर विधानसभा क्षेत्र के चरचा कालरी म एक आम सभा म बोलत किहिन कि राज्य के कांग्रेस सरकार वादा पूरा करइया सरकार हे। बहुजन समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मायावती ह सक्ती जिला के हसौद म पार्टी प्रत्याशी के समर्थन म चुनावी सभा लीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के राजनीतिक सलाहकार विनोद वर्मा ह महादेव सट्टा ऐप मामला ल लेके भाजपा के तीन झिन नेता ऊपर मानहानि के कानूनी नोटिस भेजे हे। छत्तीसगढ़ समेत पांच राज्य म विधानसभा चुनाव ल देखत चुनाव आयोग ह 30 नवंबर तक कोनो भी किसम के एग्जिट पोल के आयोजन अउ प्रसारण म प्रतिबंध लगा दे हे। छत्तीसगढ़ समेत देश भर म धनतेरस के तिहार काली उत्साह के संग मनाए जाही। धनतेरस के संगे संग 5 दिन तक चलइया देवारी तिहार शुरू हो जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्रदेशवासी मन ल धनतेरस, नरक चौदस, देवारी, गोवर्धन पूजा अउ भाई दूज के बधाई अउ शुभकामना दीन हे। उहें, आज राजभवन म दीपावली मिलन समारोह के आयोजन करे गीस। अउ ये सो देवारी म सिरिफ हरित फटाका ल बउरे के मंजूरी दे गे हे। राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण के मुताबिक छत्तीसगढ़ म पर्यावरण के सुरक्षा बर ये निर्देश जारी करे गे हे। अदालत के निर्देश के मुताबिक देवारी बर रतिहा 8 ले 10 बजे तक के बेरा तय करे गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।